حول ولا قوة إلا بالله العلي العظيم. أعوذ بالله من الشيطان اللعين الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. الحمد لله رب العالمين نور قلوب العارفين بنور معرفته وأثبت بعد أنبيائه وأوليائه بقصص الأنبياء والمرسلين وأكمل إيمان المسلمين والمؤمنين بولاية علي أمير المؤمنين علي بن أبي طالب. اللهم صل على محمد وآل محمد وعجل فرجهم. السلام والتحية والإكرام على أفضل الموجودات العبد المؤيد والرسول المسدد المصطفى الأمجد المحمود الأحمد أعني بالقاسم. اللهم صل على محمد وآل محمد وعجل وعلى روحه ونفسه وسحره ووسيه سيد الأتقياء والأسفياء مولى الموالي إمام المتقين يعصوب الدين علي بن أبي طالب. اللهم صل على محمد وآل محمد. أما بعد قال رسول الله صلى الله عليه وآله وسلم يا علي أنت وشيتك هم الفائزون. صلوات اللهم صل على محمد وآل محمد وعجل فرجهم. سامعین محترم، بزرگان مذہب و ملت، کرم ہے حضرات چہارتہ معصومین علیہ السلام کا اور خصوصی صدقہ ہے شہزادی قومین بنت جناب رسول الثقلین صدیقہ طاہرہ غازیہ مرضیہ بطول عذرا حور انسیہ حضرت فاطمہ زہرا بی بی سلام اللہ علیہ کی نالین پاک سے لگی ہوئی گرد کے ذروں کا تصدق ہے کہ کاتب تقدیر نے ہمارے کاسے دل میں محبت اہل بیت کے موتی بھر دیے، اور اس خدا کا لاکھ لاکھ شکر ہے کہ اس نے ہماری آنکھوں کے اس اندھے کنویں کو یوسف اشک عزا عطا فرمائے، اور ایسے یوسف کہ جن کا خریدار مصر کا بازار نہیں زہرا کا رومال ہے۔ یہ وہ احسانات عظیم ہیں کہ اگر عمر جناب نوح میسر ہو کہ سلام ہو ان کی عظمت پر، اور ایک سجدہ شکر میں زندگی بسر ہو جائے تو زندگی تمام ہو جائے گی، لیکن حق شکر ادا نہ ہوگا۔ میں نے آپ حضرات کے سامنے رسول خدا کی ایک بہت ہی مشہور و معروف حدیث کہ جس کی تلاوت کرنے کا شرف حاصل کیا۔ کون رسول؟ وہ رسول کہ جسے قرآن نے طٰہٰ کہا، مدثر کہا، مزمل کہا۔ یہ وہ رسول ہے کہ جس کے لیے اللہ فرماتا ہے کہ میں نے اسے سب سے پہلے بنایا، لیکن میں کہوں گا پالنے والے اگر تو نے اسے سب سے پہلے بنایا ہے تو اسے سب سے بعد میں کیوں بھیجتا ہے؟ جب سب سے پہلے بنایا ہے تو سب سے آخر میں کیوں بھیجتا ہے؟ اللہ کہے گا تمہیں پتہ نہیں، میں ہواؤں کو پہلے بھیجتا ہوں تاکہ جاؤ اور جا کے سناؤ کہ ہمارے پیچھے بارش رحمت بن کے آ رہی ہے، ہمارے پیچھے بارش رحمت بن کے آ رہی ہے۔ اللہ نے فرمایا کہ آدم سے لے کے عیسیٰ تک لوگ ہوائیں بن کے گئے، میرا نبی رحمت بن کے آیا، نبی رحمت بن کے آیا ہے۔ عزیزان گرامی، وہ رسول ارشاد فرماتا ہے کہ یا علی انت وشیتک هم الفائزون، اے علی تم اور تمہارے شیعہ کامیاب ہیں، تم اور تمہارے شیعہ کامیاب ہیں۔ علی کی محبت بہت اہم چیز ہے، علی کی محبت بہت ضروری ہے۔ موسم حج ہے، ایک شخص لوگوں کی ناموس پہ بری نظر ڈال رہا ہے، مولا کائنات نے دیکھا اور دیکھنے کے بعد اسے ایک تھپڑ مارا۔ وجہ اللہ کا ہاتھ ہے، نشان تو پڑنا ہی تھا،
वजह अल्लाह का हाथ वो लोगों की नामूस पे बुरी नज़र डाल रहा था। अली ने उसे मारा। खलीफे के दरबार में पहुंचा और जाने के बाद उसने कहा कि इधर आओ, ये तुम्हारे चेहरे पे निशान कैसा है, तुम्हारे चेहरे पे निशान कैसा। कहने लगा कि अली ने मुझे मारा है, अली ने मुझे मारा, अली को बुलाया जाए। अब अली आए, आने के बाद वो खलीफा कहता है कि या अली आपने इसे क्यों मारा, आपने इसे क्यों मारा, वजह क्या है। अली ने कहा कि ये लोगों की नामूस पे बुरी नज़र डाल रहा था, इसलिए मैंने इसे मारा। अब वो खलीफा उस थप्पड़ वाले आदमी की तरफ मुड़ने के बाद कहते हैं ऐनुल्लाह ने तुझे देखा, यदुल्लाह ने तुझे मारा, अब ये रज़ी अल्लाह क्या कर सकता है। ऐनुल्लाह ने तुझे देखा, ऐनुल्लाह ने तुझे देखा। भाई अली की आंखें ऐनुल्लाह, चेहरा वजहुल्लाह, हाथ यदुल्लाह, खुद नफ्स नफ्सुल्लाह है। सलवात भेजे पर तुझे देखा, यदुल्लाह ने तुझे मारा, अब ये रज़ी अल्लाह क्या कर सकता है। इसका मतलब उनका भी ईमान था कि अली की आंखें ऐनुल्लाह हैं, यदुल्लाह हैं, यदुल्लाह हैं, सब कुछ मानते थे। और इसीलिए तो मैं कहता हूँ कि सहाबा का एहतराम किया करो, बिल्कुल सहाबा का एहतराम किया करो। लेकिन एक बात याद रखना, हम उन सहाबा को नहीं मानते कि जो रसूल से गुस्ताखी किए बैठे हैं। हम उन सहाबा को नहीं मानते जिसे लोग बीबी जो जिनसे फातिमा राजी नहीं है, उन सहाबा को नहीं मानते। लेकिन हम बिल्कुल सहाबा का एहतराम करते हैं। जो सहाबी को बुरा कहता है हम उसके ऊपर भी लानत करते हैं, लेकिन जो बुरे को सहाबी कहे हम उस पर 1000 मरतबा लानत करते हैं। जो बुरे को सहाबी कहे हम उसके ऊपर 1000 मरतबा लानत करते हैं। तो रसूल खुदा ने फरमाया कि जा अली अंता वशियतुका हुमुल फाइज़ून, ऐ अली आप और आपके शिया कामयाब हैं। ये शिया लफ्ज़ सूरह तौबा की ये आयत है कि इन्नल्लज़ीना युअज़ून अल्लाह के सलवात भेजे पर व इन्ना जहन्नम लमुहीततुम बिल काफिरीन। सूरह तौबा की 49वीं आयत है। और सूरह तौबा का सबसे बड़ा फ़ायदा ये है पढ़ने का कि जो इंसान ये सूरह पढ़ेगा उसके दिल में निफाक आएगा ही नहीं, वो मुनाफिक नहीं रहेगा, वो मुनाफिक नहीं रहेगा, मुनाफिकत उसके दिल में आएगी ही नहीं। अब इससे बड़ी फजीलत छठे इमाम ने फरमाया, छठे इमाम ने फरमाया कि जो सूरह तौबा की तिलावत करेगा अली का हकीकी शिया हो जाएगा। सिर्फ शिया नहीं, हकीकी शिया हो जाएगा। इसलिए कि आज के दौर में बहुत से लोग शिया जैसा लिबास पहने हुए हैं, शिया जैसा लिबास पहने हुए हैं, और अंदर झांक कर देखिएगा तो बहुत बड़े बड़े मुनाफिक नजर आए। हम तो पहचान लेते हैं इसलिए कि हम तो अली के मानने वाले हैं। और उसी अली ने फरमाया कि कोई इंसान कोई बात छुपा ही नहीं सकता मगर ये कि ज़ुबान की लड़खड़ाहट और चेहरे का उतार चढ़ाव बता देता है। तो हम पहचान लेते हैं कि मुनाफिक है कौन। तो अज़ीज़ान गिरामी, अल्लामा अमीनी बहुत बड़े आलिम अल-गदीर एक किताब लिख रहे थे, और इन्होंने जब ये किताब लिखना शुरू की है दुनिया भर में इन्होंने लाइब्रेरी देखी और जाकर किताबों का मुतालिया किया। आखिर में मिस्र पहुँचे, जामियातुल अज़हर। जब मिस्र पहुँचे तो वहाँ किताबों का मुतालिया कर रहे थे कि मुफ्ती आज़म आए, और आने के बाद कहते हैं कि आप हमारे यहाँ चले, हमने सबकी दावत दी हुई है तो आप भी हमारे यहाँ चले दावत पे। वो कहने लगे कि देखो मैं किताबें पढ़ने आया हूँ लिहाजा मैं नहीं आ सकता, आप लोग खुद ही जाएँ और दावत खा लें, मैं नहीं आ सकता। कहने लगा नहीं आप आइए। कहने लगा देखो अगर तुम चाहते हो कि मैं आऊँ तो मेरी एक शर्त है
میں جانتا ہوں تم اوروں کو بھی بلاؤ گے مگر میری ایک شرط ہے. کہنے لگا کیا؟ کہنے لگے کہ کوئی مجھ سے سوال نہ کرے, کوئی مجھ سے سوال نہ کرے, اس لیے کہ میری جو زبان ہے وہ رکتی نہیں ہے. اگر کوئی مجھ سے سوال کرے گا تو میں جواب دیے بنا رہ نہیں پاؤں گا. یہ اگلے دن دعوت پہ پہنچ گئے. 84 مفتیان جامعۃ الازہر وہاں جمع ہو گئے. سب بیٹھے ہوئے. انہوں نے پہلے ہی شرط رکھ دی تھی کہ کوئی مجھ سے سوال نہ کرے. اب جب یہ وہاں پہنچے تو ظاہر سی بات امامہ ابا بابا میں پہنچے. پہنچنے کے بعد جیسے ہی یہ بیٹھے فوراً ایک مفتی نے کہا کہ آقا ایک سوال ہے, آقا ایک سوال ہے. فوراً وہ مفتی اعظم کی طرف مخاطب کو کہنے لگے میں نے پہلے ہی شرط رکھی تھی کہ کوئی سوال نہ کرے, کوئی سوال نہ کرے, تو لہٰذا یہ مناسب نہیں ہے. تو کہنے لگا کہ آقا جب سوال آ گیا ہے تو جواب دے دیجئے. کہنے لگے کہ سوچ لو جواب دوں یا نہ دوں. کہنے لگا جب سوال آ گیا ہے تو اب جواب دے دیجئے. سوال کرنے والے نے پوچھا کہ یہ بتائیے آپ کا یہ کیا نظریہ ہے کہ علی افضل تھے یا وہ, علی افضل تھے یا وہ؟ کہنے لگے کہ جواب دوں. کہنے لگے ہاں جواب دیجیے. کہنے لگے کہ ٹھیک ہے میں جواب دینے کے لیے تیار ہوں, لیکن میرا ایک سوال ہے آپ تمام مفتیان جامعۃ الازہر سے. ایک سوال کہ کیا رسول خدا کی یہ حدیث صحیح السند ہے یا نہیں کہ جو بھی اپنے زمانے کے امام کی معرفت حاصل کیے بغیر مر جائے وہ زمانے جاہلیت کی موت مرتا ہے. زمانے جاہلیت, جاہل نہیں, جاہلیت اسلام کے پہلے کا دور, زمانے جاہلیت کی موت. یہ حدیث صحیح السند ہے یا نہیں؟ پہلے سے اقرار لیا, اس نے کہا ہاں صحیح ہے. دوسرے سے پوچھا, اس نے کہا ہاں صحیح ہے. تیسرے سے پوچھا, اس نے کہا ہاں صحیح ہے. جب 84 کے 84 افراد سے اقرار لے لیا تو پھر انہوں نے سوال کیا کہ اچھا یہ بتاؤ کہ کیا جناب فاطمہ اپنے نعرہ حیدری حیدری سلامتی امام زمانہ بلند تر صلوات. کیا بی بی اپنے زمانے کے امام کی معرفت رکھتی تھیں یا نہیں؟ زمانے کے اپنے امام کے وقت, اپنے امام وقت کی معرفت رکھتی تھیں یا نہیں؟ صرف ایک سوال ہے, اس کا جواب صرف ہاں یا نہ میں دیجیے. پہلے سے پوچھا, فوراً اٹھ کے چلا گیا, مجھے ضروری کام ہے, فوراً اٹھ کے چلا گیا. دوسرے سے پوچھا, اس نے کہا میں انہی کے ساتھ آیا تھا, وہ بھی اٹھ کے چلا گیا. تیسرے سے پوچھا, اس نے کہا مجھ سے آپ بات نہ کریں. سب اتنے میں دیکھتے دیکھتے 84 کے 84 افراد وہاں سے اٹھ کے چلے گئے. مفتی اعظم کہنے لگے آپ نے میری دعوت خراب کر دی. کہنے لگے کہ دعوت میں نے نہیں, تو نے خراب کی ہے, اس لیے کہ میں نے پہلے ہی کہہ دیا تھا کہ مجھ سے کوئی سوال نہ پوچھے گا, اس لیے کہ جب مردہ بولتا ہے تو کفن پھاڑ کے بولتا ہے. جب میں جواب دیتا ہوں تو جب مردہ بولتا ہے تو کفن پھاڑ کے بولتا ہے. تو عزیزان گرامی, اگر وہ کہہ دیتے کہ ہاں امام کی معرفت تھی تو بات بہت دور تک کے جاتی, صرف یہی رکنے والی نہیں تھی, بہت دور تک بات جاتی. عزیزان گرامی, دنیا میں آج دیکھیے سوشل میڈیا کے اوپر, اور جس کو بھی دیکھیے آپ عزاداری کے خلاف بہت ساری سازشیں کر رہا ہے, ساری طریقے کہ یہ عزاداری نہیں ہونی چاہیے, یہ کیوں ہوتی ہے, اس سے کیا فائدہ ہے. صرف دنیائی میں عزاداری نہیں ہوتی بلکہ محشر میں بھی عزاداری ہوتی, محشر میں بھی عزاداری ہوتی. اور آپ دیکھیے کہ جب بھی کوئی تعزیہ چلتا ہے آگے تو سب سے پہلے آگے آگے علم کو لے کے جایا جاتا ہے, علم کو, اور علم سب سے آگے ہوتا ہے. محشر میں بھی جلوس اٹھے گا, علم بنے گا, کتابوں میں درج ہے, کتاب کا نام نہیں یاد آ رہا ہے ورنہ میں آپ کو حوالہ بھی دیتا ہوں. علم محشر میں بنے گا, بنوانے والے کون؟ ہمارے اور آپ کے رسول خدا محمد والی محمد. خود نبی علم بنوائیں گے. بنانے والا کون؟
जिब्राइल खुद अलम बनाएंगे और लेकर कौन चलेगा? हजरत अमीरुल मोमिनीन मौला खुद अलम लेकर चलेंगे, खुद अलम लेकर चलेंगे। और उसके बाद से तारीख में है कि अलम जब तैयार हो जाएगा मौला लेके अलम चलेंगे और ले जाने के बाद जन्नत में लाके रख देंगे, जन्नत में ला करके रख देंगे। आप किसी भी अपने दोस्त को लेके जाइए, आप एक घर बनवाइए और अपने दोस्त को मुस्तकिल 10 महीने आप लेके जाइए और एक घर में कमरे में बिठा दीजिए। उससे पूछिए ये क्या है, वो कहेगा कमरा, गुजरा है, रूम है। लेकिन जैसे ही आपने एक छोटा सा अलम सजा के रख दिया, अब उससे पूछिए ये क्या है, वो कहेगा अज़ा खाना, अज़ा खाना है। भाई 14 सदियों से हम भी तो यही बताते चले आ रहे हैं कि दुनिया जिसे जन्नत कह रही है वही तो फर्श अज़ा है। दुनिया जिसे जन्नत कह रही है वही तो फर्श अज़ा है। आप कहेंगे कैसे? दलील भी दे रहा हूँ। अब इंसान एक 5 स्टार होटल में, आपसे पूछूं मैं 5 स्टार में होटल में रहिएगा आप कहेंगे हाँ रहेंगे बिल्कुल। सबकी तमन्ना है कि हम बड़ी बड़ी जगहों पे रहें, बड़ी बड़ी जगहों पे रहें, सबकी तमन्ना। लेकिन अगर उस 5 स्टार होटल वाले को एक झोपड़ी में रहने के लिए कहे तो क्या कहेगा? नहीं हम यहाँ नहीं आ सकते, हम यहाँ जाएंगे नहीं। इंसान पस्ती से ऊपर की तरफ नहीं जाता, इंसान पस्ती से ऊपर की तरफ जाता है, लेकिन ऊपर की तरफ से पस्ती पे नहीं आएगा वो। लेकिन आप देख लीजिए जब भी फर्श अज़ा बिछता है तो इधर से कोई उधर नहीं जाता, बल्कि अर्श वाले खुद इधर आते, जन्नत से खुद लोग यहाँ आते, जन्नत से खुद लोग यहाँ आते। हमारी आंखें हैं जो हम देख नहीं पाते, वरना खुद नबी आते हैं, खुद जिब्राइल आते हैं। इस फर्श अज़ा की अहमियत बहुत है, बहुत है फर्श अज़ा की अहमियत। अज़ीज़ान गिरामी, जनाबे अबू ज़र गफ़्फ़ारी कहाँ कहाँ हैं अली सुनिए। जनाबे अबू ज़र गफ़्फ़ारी 9वें दर्जे का ईमान, कुल्ले ईमान के दरवाजे पे पहुँचा, दक्कुल बाब की, मौला बाहर आए, कहा कि मौला मैं चाहता हूँ कि आज रात का खाना आप मेरे यहाँ खाएं, मेरे साथ खाएं आप। अभी 9 दर्जे का ईमान दरवाजे से हटा था कि 10वें दर्जे का ईमान जनाब सलमान आ गए। मौला मैं ये चाहता हूँ कि आज रात का खाना आप मेरे यहाँ खाएं। अली ने ये नहीं कहा कि सलमान मैंने अबू ज़र से वादा कर लिया है। कहने लगे ठीक है सलमान तुम्हारे यहाँ खाऊंगा। अभी ये दोनों हटे थे कि जनाब अम्मार यासिर आ गए। मौला आज रात आप मेरे साथ मेरे घर पे खाना खाइए, मेरे साथ मेरे घर पे खाना खाइए। दिन एक है, वक्त एक है, 3 जगहों पे जाना है, सबके यहाँ जाके खाना खाना है। कैसे? लेकिन तारीख ये कहती है कि मौला गए और सबके यहाँ जाके खाना खाकर आ गए। अगर हमारे और आपके घर पे कोई आ जाए रात में, प्राइम मिनिस्टर आ जाए या कोई भी CM आ जाए, तो हम क्या सोचें? जल्दी से सुबह हो ताकि हम मोहल्ले वालों को बताएं कि हमारे घर पे फलां साहब आए थे, फलां साहब हमारे घर पे आए थे रात। लीजिए अम्मार के दिल में ये तमन्ना थी कि जल्दी से सुबह हो ताकि हम सहाबा इकराम के सामने बताएं कि हमारे घर पे मौला आए थे। इंतज़ार की घड़ियां खत्म, मस्जिद नबवी सजी हुई, नबी खुतबा दे रहे हैं। जब खुतबा तमाम हो गया, एक मरतबा हमारे यासिर खड़े हुए, या नबी अल्लाह आज मैं बहुत खुश हूँ, आज मैं बहुत खुश हूँ। कहा खुशी का राज क्या है, खुशी का सबब क्या है? एक मरतबा हमारे यासिर कहते हैं मौला कल रात मेरे घर पे अली मुर्तज़ा आए थे और उन्होंने मेरे साथ खाना खाया। जैसे ही ये बात तमाम हुई, एक मरतबा अबू ज़र गफ़्फ़ारी उठे, अम्मार मैं ये तो नहीं कहूँगा कि तुम गलत कह रहे हो, लेकिन अली तो कल मेरे साथ खाना खा रहे थे, अली तो कल मेरे साथ खाना खा रहे थे। ये गुफ्तगू तमाम हुई कि एक मरतबा सलमान खड़े हुए, मैं ये तो नहीं कहूँगा कि तुम दोनों गलत हो, लेकिन अली तो कल मेरे साथ खाना खा रहे थे।
علی تو کل میرے ساتھ کھانا کھا رہے تھے. اب ایک مرتبہ جیسے ان تینوں لوگوں کی گفتگو تمام ہوئی, نبی نے کہا تم تینوں سچے, لیکن علی تو کل میرے ساتھ کھانا کھا رہے تھے. علی تو کل میرے ساتھ کھانا کھا رہے تھے. ایک مرتبہ حسنین کھڑے ہوئے, کہنے لگے نانا اور ہمارے یاسر, ابو ذر غفاری, سلمان, تو آپ سب سچے ہیں, لیکن میرا بابا تو کل میرے ساتھ کھانا کھا رہا تھا. میرا بابا مجھے چھوڑ کے گیا ہی نہیں. فوراً ایک مرتبہ جبریل نازل ہوئے, یا رسول اللہ, اللہ کہہ رہا ہے آپ سب سچے ہیں, لیکن علی تو کل چوتھے آسمان پہ تھے. علی تو کل چوتھے آسمان پہ تھے. اب لوگ جو منافق تھے حیرت ہو گئی, پریشان. نبی نے کہا گھبراؤ نہیں, میں تمہیں بتاتا ہوں, میں تمہیں بتا رہا ہوں کہ وجہ کیا ہے. کہنے لگے کہ علی کی مثال سورج کی طرح ہے. علی کی مثال سورج کی طرح ہے ایک. اب بھی نہیں سمجھے وہ. کہنے لگے کہ سنو اور واضح کر دے رہا ہوں, تم اپنے گھر پہ چلے جاؤ اور جانے کے بعد دیکھو تو ایسا لگے گا کہ سورج ہمارے گھر پہ ہے. سورج ہمارے گھر پہ ہے ایک, لیکن ہر جگہ پھیلا ہوا ہے. علی ہے ایک, لیکن پوری کائنات کے اندر ہے. پوری کائنات کے اندر ہے. پوری کائنات کے اندر. تو عزیزان گرامی, مولا کائنات ہر جگہ موجود ہے. آپ جہاں بھی جائیے مولا ہے. آپ کی مدد کو ہر وقت حاصل ہے, ہر وقت آپ کی مدد کو حاصل ہے. یہ ہماری گناہگار آنکھیں ہیں جو ہم نہیں دیکھ پاتے, ہم نہیں دیکھ سکتے. لیکن ایسا بھی نہیں ہے کہ امام سے ملاقات ہوتی نہیں. امام سے ملاقات بھی ہوتی ہے, لیکن یہی ہے کہ ہماری اتنی صلاحیت نہیں ہے کہ ہم اپنے امام کو پہچان سکیں. بس عزیزان گرامی, آج 9 محرم ہو گئے. 9 محرم شب عاشور ہے. شب عاشور کتنے دن تک کہ ہم نے پورے سال ہم نے محرم کا انتظار کیا. محرم بڑی دیر سے آیا. ایک بزرگ کہنے لگے کہ مولانا امام حسین بہت دیر سے آتے ہیں مگر بہت جلدی چلے جاتے ہیں. کتنا انتظار کرتے ہیں کہ محرم آئے اور ہم حسین پہ روئیں. لیکن عزیزان گرامی, تاریخ گواہ ہے, اللہ نہ کرے, خدا نہ خواستہ ایسا ہو, لیکن تاریخ گواہ ہے کہ جب بھی کسی قوم کے اوپر کوئی عذاب آیا ہے تو صرف اور صرف اس لیے آیا ہے کہ لوگوں نے ان نعمتوں کی قدر نہیں کی. لوگوں نے ان نعمتوں کی قدر نہیں کی. کہیں ایسا تو نہیں کہ ہم نے عزاداری امام حسین میں کوئی کمی کر دی. 2 سال سے ہم عزاداری نہیں کر پا رہے, پابندیاں ہیں ہمارے اوپر. کہیں ایسا تو نہیں کہ ہم نے حسین پہ آنسو بہت کم بہائے. کہیں اس دکھیاری ماں کو تکلیف تو نہیں ہوئی. کیا وجہ ہے, کیا وجہ ہے؟ بڑا انتظار تھا ہمیں محرم کا کہ اس سال ہم محرم بہت شاندار طریقے سے کریں گے. لیکن نہیں عزیزان گرامی, مجلسوں میں وہ رونق نہیں رہی. جلوسوں میں پابندیاں لگی ہوئی ہے. جلوسوں کی پابندیاں, جلوس نہیں نکل سکتا. ہم حسین پہ پرسہ پیش کریں تو کیسے کریں, کیسے کریں پرسہ پیش حسین؟ عزاداروں, روئیے آپ, دل کھول کے روئیے, دل کھول کے روئیے. 9 محرم ہے آج. 1 محرم تمام, 2 محرم گزر گئی, 3 محرم چلی گئی, 4 5 6 7 8 اور آج 9 محرم.
احساس نہیں ہو رہا ہے کہ کتنی جلدی محرم آیا اور آج کل 10 محرم آ جائے. لیکن انصاف سے بتائیے یہ 9 دن تو بڑی آسانی سے کٹ گئے, لیکن کل کا جو دن آ رہا ہے اس میں وقت کاٹے نہیں کٹتا ہے عزیزان. ایسا لگتا ہے کہ وقت ٹھہر گیا ہے. ایسا ہے یا نہیں ہے؟ وقت گزرتا ہی نہیں ہے. محرم حسین خیموں کا معائنہ کر رہے ہیں. کیا دیکھا کہ خیمے سے آواز آ رہی ہے, بیٹا قاسم کل سب سے پہلے تم قربان ہو جانا. اور آگے بڑھے, ایک ماں ہے جو اپنے دونوں بچوں سے کہہ رہی ہے, اونو محمد کہیں ایسا نہ ہو کہ اکبر مار دیا جائے اور تم زندہ رہ جاؤ. میرے لال اور حسین پہ سب سے پہلے تم قربان ہو. اور آگے بڑھے, ایک گہوارے میں ایک بچہ لیٹا ہے. ماں کہہ رہی ہے میرے لال تم تو ابھی گھٹنیوں چلتے ہو, اپنے بابا پہ اپنی جان کیسے قربان کرو گے؟ مگر ہاں بیٹا, جب تمہارا بابا پانی پلانے کے لیے لے کر جائے اور جب تیر چلے تو یاد رہے تیر بابا کو نہ لگنے پائے, اپنے گلے پہ لے لینا, اپنے گلے پہ لے لینا, اپنے گلے پہ تیر کو لے لینا. ہاں عزاداروں, جب تاریخی کا عالم ہو گیا, رات گزر گئی, راوی کہتا ہے کہ میں نے دیکھا کہ عباس سے حسین کہہ رہے ہیں عباس کل تم بھی مارے جاؤ گے, علی اکبر کل تم بھی شہید ہو جاؤ گے, اونو محمد کل تم بھی مارے جاؤ گے, قاسم تم کل پامال ہو جاؤ گے. جیسے یہ منظر تاریخ یہ بتاتی, جیسے یہ منظر زینب نے دیکھا ایک مرتبہ منہ پہ تماچے مار کے روتی ہے, آئے رے غربت حسین. ہاں عزاداروں, تاریخ یہ کہتی ہے کہ میں نے ایک راوی یہ کہتا ہے کہ میں نے دیکھا کہ ایک ضعیف ہے جو خیمے کے دروازے سے کچھ اٹھا رہا ہے, جھک جھک کر کچھ اٹھاتا ہے. وہ کہتا ہے جب میں قریب گیا, اس کے قریب گیا اور جانے کے بعد میں نے دیکھا تو وہ ضعیف کوئی اور نہیں حسین ابن علی تھے. حسین ابن علی تھے. روئیے, آپ اپنی آوازوں کو بلند کریے, اس لیے کہ آپ کو یہاں کوئی تماچے نہیں مارے گا, کوئی تازیانے برسانے والا نہیں ہے. روئیے آپ. ایک مرتبہ وہ ضعیف کہتا ہے کہ جب میں نے اسے دیکھا تو وہ کوئی اور نہیں, وہ حسین ابن علی تھے. میں نے پوچھا نا آقا آپ کیا کر رہے ہیں؟ جن کی اولادیں ہیں خدا, میں معافی چاہتے ہوئے ان سے جملہ پیش کر رہا ہوں, تصور کر کے روئیے گا آپ. مولا کہتے ہیں کہ کل میری شہادت کے بعد, راوی سے کہتے تم جانتے ہو اس خیمے میں چھوٹے چھوٹے بچے ہیں, اس خیمے میں چھوٹے چھوٹے بچے ہیں. کل میری شہادت کے بعد جب خیموں میں آگ لگ جائے گی, بیویاں اس خیمے سے اس خیمے میں جا رہی ہوں گی, ارے اسی اثنا میں یہ چھوٹے چھوٹے بچے اس خیمے سے نکلیں گے, یہ کانٹے میں زمین سے اٹھا رہا ہوں, کسی کے پیروں میں نہ چبھ جائے. اجرکم اللہ. آپ کی آوازیں بلند ہو گئی, آپ کی آوازیں گریا بلند ہو گئی. آپ تو تڑپ تڑپ کے روتے ہیں, آپ تو تڑپ تڑپ کے روتے ہیں. کسی نے سید سجاد سے پوچھا مولا آپ خون کے آنسو کیوں روتے ہیں؟ آپ خون کے آنسو کیوں روتے ہیں مولا؟
मैं कहूँगा आप करबला में थे नहीं। आपने ये नहीं देखा कि ज़ैनब को कैसे ताजियाने मारे गए, सकीना को कैसे तमाचे लगाए गए। आपने ये नहीं देखा कि हुसैन को कैसे ज़िबा किया गया। आपने ये नहीं देखा कि अकबर के कलेजे में कैसे पर्ची लगी। आपने ये नहीं देखा कि अब्बास के बाजू कैसे कलम हुए। लेकिन मेरा मौला अपनी आंखों से देखा था, मेरे मौला ने अपनी आंखों से देखा है। वो क्यों न रोए खून के आंसू, क्यों न रोए खून के आंसू। शबे आशूर है, शबे आशूर। और एक मर्तबा ज़ैनब कहती, भैया जरा मेरे करीब तो आइए, आपसे कुछ बात करनी है। भैया किसी के सहाबियों ने कोई वफा नहीं की। भैया किसी के सहाबियों ने वफा नहीं की, मगर क्या आपके नासिर आपका साथ देंगे? आपके नासिर आपका साथ देंगे? एक मर्तबा हबीब की कानों में ये आवाज पहुंची। हबीब ने जौन को बुलाया, ज़ुहैर को बुलाया और कहते, बीबी ज़ैनब अगर आप कहें और भैया से इजाजत दिलवा दें तो हम अभी इन फौजों को बता देंगे कि हम किसके सहाबी हैं। हम किसके सहाबी हम अभी बता देंगे। और जिसके दिल में 36 बरस से इंतजार था कि मैं करबला में जंग के जौहर दिखाऊंगा, तो अब्बास, हाँ आज़ादारों, उसकी हसरत, मौला की हसरत दिल में रह गई। जब सुबह नमूदार हुई, रोज़े आशूर आ गई, 10 मुहर्रम का दिन आ गया। मौला एक एक करके सबकी लाशें ला रहे हैं, मौला सबकी लाशें ला रहे हैं। एक मर्तबा जब जनाब कासिम की लाश को ला रहे थे, अब्बास आगे बढ़े, मौला मैं उठा दूं, मौला मैं उठा दूं। थोड़ी दूर और आगे बढ़े, अकबर कहने लगे, आका बाबा मैं उठा दूं। मैं कहूँगा मौला, मैं कहूँगा ए अली अकबर, ए मौला अब्बास, आप अभी ये कह रहे हैं कि आका मैं आपकी मदद कर दूं, लेकिन थोड़ी देर के बाद ये हुसैन भी तन्हा हो जाएगा, ये हुसैन अकेला हो जाएगा। हाँ आज़ादारों, लीजिए वो वक्त भी आ गया जब हुसैन अकेले रह गए, जब हुसैन अकेले रह गए। एक मर्तबा तारीख ये कहती है, तारीख ये बताती है कि ज़ैनब कहती है, भैया हम ज़्यादा देर आपको ज़हमत नहीं देंगे। हम सब बीबियां दो तरफ खड़ी हो जाते हैं और आप बीच से निकल के चले जाइए। 3 रुखसतियां हैं मौला हुसैन की, 3 रुखसतियां। सबसे पहले तो मौला सज्जाद से रुखसत हुए। मौला कहते हैं कि जब मेरा बाबा रुखसते आखिर के लिए आया तो मैंने क्या देखा, मैंने अपने बाबा को ऐसा देखा, मेरा बाबा सर से पांव तक लहूलुहान था। कोई जगह ऐसी नहीं थी जहां से खून न निकल रहा हो। एक मर्तबा मौला कहते हैं, बीबी मेरा आसा तो दीजिए ताकि मैं ताज़ीम के लिए खड़ा हो जाऊं। कहा नहीं नहीं, कहा नहीं नहीं बेटा, आप बैठे रहे, मैं असरार इमामत सौंपने आया, मैं असरार इमामत सौंपने आया। हाँ आज़ादारों, लीजिए, हुसैन रुखसत हो गए, बीबियों से भी रुखसत हो गए, लेकिन अभी खैमे के दर पे पहुंचे थे, अभी खैमे के दर पे पहुंचे थे कि इतने में ज़ैनब ने कहा, ए भैया ठहर जाइए, भैया ठहर जाइए। कहा ज़ैनब क्या बात है? जैसे ही बीबी करीब आई, कहने लगी कि अपने गरीबान को चाक करिए, भैया अपने गरीबान को चाक करिए। हुसैन ने गरीबान को चाक किया। जैसे ही चाक किया, एक मर्तबा बीबी ने गले का बोसा दिया।
गले का बोसा दिया। सुन सकते हैं जुमला क्या है बीबी ज़ैनब का। एक मर्तबा हुसैन ने कहा, बहन ज़ैनब क्या बात है, गले को क्यों चूम रही हो। एक मर्तबा ज़ैनब कहती है, भैया मुझसे ने अम्मा ने वसीयत की थी कि जब हुसैन रुखसत आखिर के लिए आए तो मेरी तरफ से उसका गला चूम लेना, इसलिए कि इस गले पे खंजर चलेगा। हाँ आज़ादारों, लीजिए एक मर्तबा गले को चूमा और फिर एक मर्तबा ज़ैनब से एक मर्तबा हुसैन कहते, ऐ बहन जरा अपनी चादर, अपनी कलाइयों की चादर को हटाओ। जैसे ही ज़ैनब ने हटाया, एक मर्तबा भाई ने बहन को बोसा दिया, हाथों का बोसा दिया। जब बहन ने पूछा, भैया ये क्यों, कहने लगे कि बाबा ने मुझसे वसीयत की थी कि ऐ हुसैन जब तुम रुखसत आखिर के लिए आना तो बहन को मेरी तरफ से हाथों का बोसा दे देना, हाथों का बोसा दे देना, इसलिए कि इन बाजुओं में रसन बांधी जाएगी, इन बाजुओं में रसन बांधी जाएगी। आज़ादारों, लीजिए हुसैन रुखसत हो गए। जब जुलजना के करीब पहुंचे हुसैन, तो कभी दाएं देखते हैं, कभी बाएं देखते हैं। कोई सवार कराने वाला नहीं है, एक मर्तबा बहन ने ये मंजर देखा, भैया गुर्बत के नारे न बुलंद करिएगा, अभी आपकी बहन जिंदा है। एक मर्तबा बहन ने भाई को सवार किया। जैसे ही चाहा कि जुलजना को अब मक्तल की तरफ मोड़े, लेकिन जुलजना है कि जो आगे कदम नहीं बढ़ा रहा है। हुसैन ने कहा, ए जुलजना, मैं जानता हूँ तू सुबह से असरे आशूर तक लाशें उठाते उठाते थक गया है, लेकिन तुझसे वादा रहा, ये आखिरी सवारी है, मुझे एक बार मक्तल तक पहुंचा दे। बेजुबान जानवर था, उसने अपने सर को जमीन की तरफ किया। जैसे ही जमीन की तरफ हुसैन ने देखा, क्या देखा, अरे 4 साला बच्ची है, घोड़ों की टापों से लिपटी हुई, मेरे बाबा के घोड़े, बाबा को मक्तल में न ले जा। आज़ादारों, एक मर्तबा हुसैन कहते, सकीना क्या बात है, कहा सकीना क्या बात है। एक मर्तबा सकीना कहती, बाबा कहाँ जा रहे हैं। सकीना, पानी लेने जा रहा हूँ। कहा कि बाबा मेरी प्यास बुझ चुकी, जब से चचा गए हैं पानी लेने के लिए, वापस नहीं आए हैं। बाबा सुबह से जो मक्तल में जा रहा है वो वापस नहीं आ रहा है। बाबा मुझे छोड़ के ना जाइए। कहने लगे कि सकीना, ये तो वादा है कि मक्तल में जाना ही जाना है। सकीना ने कहा, बाबा मेरी एक ख्वाहिश है कि सिर्फ एक बार अपने सीने पे सुला लीजिए। बस एक मर्तबा हुसैन ने सीने पे सुलाया। थोड़ी देर के बाद बीवी ने कहा कि आपने मुझसे बचपन में कहा था कि इस्लाम में बेटों का भी हक है और बेटियों का भी हक है। बाबा मुझे बताइए कि मेरे हिस्से में क्या आया है। जुमले को महसूस कर लीजिएगा आज़ादारों। बाबा मुझे बताइए कि मेरे हिस्से में क्या है। हुसैन बहुत देर तक खामोश रहे। एक मर्तबा करबला की जलती हुई जमीन को उठाते हैं, करबला की रेत को उठाया और उठाने के बाद सकीना के बालों में डाल दिया। एक मर्तबा सकीना कहती, बाबा ये क्या है, बाबा ये क्या है। हुसैन कहते, तेरे हिस्से में यतीमी आ गई, तेरे हिस्से में यतीमी आ गई। एक मर्तबा सकीना कहती, बाबा ये यतीमी क्या होती है, यतीमी क्या होती है, यतीमों से कैसे पेश आते हैं, यतीमों से कैसे पेश आते हैं। हुसैन कहते, देखो जो यतीम होता है उससे बड़ी शफकत के साथ पेश आते हैं, उसके बालों में हाथ फेरते हैं। सकीना को ये वसीयत याद रही। अज़ादारों, हुसैन मक्तल में आ गए। हुसैन ऐसी जंग कर रहे हैं
कि एक मर्तबा फौजें भागने लगी, फिर समटी फौज। हुसैन तलवार पे तलवार चलाए जाते हैं। एक मर्तबा हुसैन कुश्ते जुलजना पे बुलंद हुए। बुलंद होने के बाद कहते हैं, ए जालिमों, तुमने मेरे अब्बास को भी ना छोड़ा, तुमने मेरे अली असगर को भी ना छोड़ा। एक मर्तबा फुरात का रुख करके कहते हैं, ए भैया अब्बास, अरे आओ अपने अपने अकेले भाई की जंग देखो। अली अकबर उठो, अपने बाबा की जंग देखो। अज़ादारों, हुसैन जंग करते जाते हैं। एक मर्तबा वो वक्त भी आया कि जब आवाज़ गैबी आ गई, या अय्यतुहन नफ्सुल मुतमइन्ना इरजिई इला रब्बिके राज़ियतम मर्ज़िया। हुसैन पलटा अपने रब की तरफ, इस हाल में कि तेरा रब तुझसे राजी हो गया, तेरा रब तुझसे राजी हो गया। अज़ादारों, एक मर्तबा हुसैन ने तलवार को नियाम में रखा, भागी हुई फौज सिमटी। जब जालिम ने ये देखा कि हुसैन ने अपनी तलवार को नियाम में रख लिया, एक मर्तबा मलऊन कहता है कि नेज़ा वालों नेज़ा बरसाओ, तीर वालों तीर चलाओ, तलवार वालों तलवार को चलाओ। अज़ादारों, तारीख ये कहती है कि जिसके पास कुछ न था वो करबला की जलती हुई जमीन उठाता था, करबला की जलती हुई रेत उठाता था, हुसैन के जख्मों पे डाल देता था, हुसैन को जख्मों पे डाल। रोइए आज बीबी को पुर्जा देना है। कौन बीबी? कौन बीबी? वो बीबी जिसकी पसलियां टूटी हुई है, वो बीबी जिसकी पसलियां टूटी है। अरे बीबी कैसे जिंदा रही है आपको मालूम है, इसका बयान बहुत मुश्किल है। लेकिन जहाँ भी फर्श ऐसा बिछता है, कोई आए ना आए, लेकिन एक टूटी पसलियों वाली माँ जन्नतुल बकी से उठ के आ जाती है। अरे मेरे आज़ादारों, मेरे हुसैन के मातमदारों, मैं तुमसे कुछ नहीं चाहती हूँ, बस 2 कतरे आंसू के दे दो, ताकि अब मेरे लाल के जख्मों का मरहम बन जाए। आज़ादारों, तारीख ये कहती है कि भागी हुई फौज सिमटी। अब एक मर्तबा तलवार वालों ने तलवार चलाई, नेज़े वालों ने नेज़े चलाए। पुश्ते जुलजना पे हुसैन लड़खड़ाने लगे, कभी दाएं जानिब कभी बाएं जानिब। अब मेरी तरफ जो देख सकता है वो देख ले। एक मर्तबा नेज़ा बरदारों ने जब हुसैन दाहिनी जानिब गिरना चाहते थे, तो नेज़ा बरदार अरे पुश्त पे नेज़े को चुभोते थे। हुसैन दाएं जानिब आते थे, जब दाएं जानिब आते थे, तो एक मर्तबा नेज़ा बरदार कमर में दाईं तरफ से नेज़ा चुभोते थे। आज़ादारों, एक मर्तबा हुसैन पुश्ते जुलजना पे गिरे, लेकिन सिर्फ गिरे नहीं। अज़ादारों, ज़ियारत इमाम नाहिया में मौला फरमाते हैं कि सलाम हो मेरा उस शहीद पे जिसका लाशा वक्त शहादत न तीरों पे था न जमीन पे था, बल्कि तीरों पे मुअल्लक हो गए, तीरों पे मुअल्लक हो गए। अल्लामा जाफर सोस्त्री, उनसे पूछा गया, आगा क्या जालिम ने पुश्त से वार किया था हुसैन पे? ये रिवायत सही है कि सामने से गले पे वार किया था, या ये रिवायत सही है कि हलक पे नेज़ा मारा था, हलक पे नेज़ा मारा था। अज़ादारों, वो अल्लामा कहते हैं कि तीनों रिवायतें सही हैं, तीनों रिवायतें सही हैं। अज़ादारों, जिसने इमाम की उंगलियां काटी थी ना, जब मुख्तार ने उससे पूछा कि ये बता तूने मौला की उंगली क्यों काटी, क्यों काटी मौला की उंगली? कहा कि सिर्फ अंगूठी के लिए। कहा कि अच्छा ये बता, जब तूने उंगली काट ली तो तूने कुछ मंजर देखा वहां पे? कहने लगा कि हाँ, एक मंजर देखा, मैंने एक मंजर देखा कि आसमान से 3 नूर जमीन पे उतरे, 3 नूर जमीन पे उतरे।
जैसे ही पहला नूर हुसैन की तरफ बढ़ा, हुसैन की तरफ पहला नूर जो बढ़ा, तो उसने एक आवाज बुलंद करके ली, एक आवाज बुलंद की और ये कह के रोते हैं कि ऐ मेरे नवासे हुसैन, मेरी उम्मत ने तुझे ना छोड़ा। अभी ये नूर रो रहा था कि एक मर्तबा दूसरा नूर आगे बढ़ा, आए मेरे लाल हुसैन, आए मेरे लाल हुसैन। अरे भैया आगे बढ़े, हाय मेरे हुसैन। अज़ादारों ये कहता है, ये मलऊन कहता है कि अभी ये तीनों नूर रो रहे थे कि इतने में आसमान से एक सवारी आई। जब ये सवारी आ गई तो ये जो तीनों नूर थे वो ताज़ीम के लिए उठ गए। ये किसकी सवारी थी आप जान गए, समझ गए किसकी सवारी थी? ये किसी और की सवारी नहीं थी, ये हुसैन की दुखियारी माँ फातिमा की सवारी थी, फातिमा की सवारी थी। हाँ ज़ादारों, जैसे हुसैन कहा कि एक मर्तबा मुख्तार कहते हुआ क्या, जब वो सवारी आई तो हुआ क्या, कहने लगे कि तीनों नूर ताज़ीम के लिए खड़े हो गए और एक मर्तबा वो नूर आने के बाद हुसैन की कब्र पे गिर गया। गिरने के बाद कहता है ऐ मेरे बेटे, ऐ मेरे हुसैन। एक मर्तबा हुसैन ने इशारा किया, अम्मा जिसने मेरी उंगलियां काटी है वो झाड़ियों में छुपा हुआ है। हाँ ज़ादारों, तारीख ये बताती है, बस तमाम करती है मसाइल। तारीख ये कहती है कि जब हुसैन पे पहला खंजर चला तो हुसैन ने अपनी अम्मा को पुकारा, वाह अम्मा, वाह अम्मा, अम्मा मेरी मदद को आइए। दूसरा खंजर चला, वाह जद्दा, अपने नाना को पुकारा। तीसरा खंजर चला, हुसैन ने अपने बाबा को पुकारा। लेकिन तारीख ये कहते फिर खंजर चलता रहा, हुसैन ने ना अम्मा, ना बाबा, ना नाना, किसी को ना पुकारा, बस एक आवाज आ रही थी, वाह बासा, वाह बासा। अरे मेरे अब्बा, मेरी मदद को आ जाओ, ये जालिम मेरे पे खंजर चला रहे।